जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर RS CG vlog मा। त कल करवा चौथ हरे, त मैं हा करवा चौथ में इस प्रकार से श्रृंगार करहूँ। त ये हरे मोर साड़ी, मोर साड़ी के हरे ये ब्लाउज डिजाइन, मोला बहुत अच्छा लगिस ये डिजाइन हा। एला मैं अपन चाचा ससुर कना सिलवा हूँ। त एकर जो अस्तीन में भी वही डिजाइन लगे, मस्त बटन वाले, मोला बहुत पसंद आइसे। ओकर बैक साइड में भी मैं हा वही डिजाइन करवा हूँ, सिलवा हूँ मतलब। त ये हरे मोर साड़ी। ओकर बाद ये हरे मोर चूड़ी सेट। त मैं मीशो में मंगवा हूँ, त ओमा बोलथे कि 5-6 दिन बाद आही करके, त बहुत लेट हो गे हे। त मैं अपन से, मोर पास जो चूड़ी रहिस, तेमा से मैं चूड़ी सेट जमा हूँ। बहुत अच्छा लगिस मोला ये कंगन चूड़ी मन ह। त मैं इस प्रकार से चूड़ी सेट जमा हूँ। ये हरे मोर जूड़ा के सामान। कल तो मैं चोटी नहीं बनाऊँ, मैं कल पफ डाल के मैं जूड़ा बनाहूँ। त जूड़ा बर गजरा तो, यानी कि रियल गजरा ले बर टाइम ही नहीं मिले। त मैं हा एनी टाइम वाले गजरा लेके रखे हूँ। और ये हरे जूड़ा पिन, जो कि ना जूड़ा बनाए के बाद ओला लगाए जाथे। ओकर बाद है ये हरे मोर कान के, ये मोर कान से, ये मोला शादी के जोड़ा में दे गे रहिसे, त मैं ओला पहिन के आए रहे हूँ। ठीक है, ओकर बाद मोर मंगलसूत्र हरे, इही मंगलसूत्र से मोर शादी संपन्न होए रहिस हेवे। ओकर बाद ये मोर नेकलेस हरे, जो कि ये भी मोर जोड़ा में ही गे रहिस हे हा। और ये हरे मोर करधन के, जो कि कमर में पहिने से बहुत अच्छा लगथे। मोला ये डिजाइन मोला बहुत अच्छा लगिस हे, ये भी मोर शादी के ही हरे ये हा। ओकर बाद ये हरे मोर अंगूठी, इही अंगूठी से मोर सगाई संपन्न होए रहिस हेवे। ओकर बाद ये हरे मोर अंगूठा बिछिया, जो कि मोर पास नहीं रहिस हेवे, त ओला मैं कल परसों ही लेके आ हूँ ओला। मोर बहुत अच्छा लगिस ये डिजाइन हा, गे रहे हूँ त मोला एक ही बार में पसंद आइस हे। ये हरे मोर पायल, ये भी डिजाइन में बहुत अच्छा लगिस हे। ये पायल ये भी ना मोर कर नहीं रहिस हे अच्छा से, त मैं कल ही लेके आ हूँ एला भी। ओकर बाद ये हरे मोर बिछिया, ये बिछिया भी मोला बहुत ज्यादा पसंद आइस हे, एकर डिजाइन जो है। और ये हरे मोर मांग टीका, ढोलकिया मांग टीका बोलथे एला। त एला इसे फंसाबे, ओकर बाद साइड से भी फंसाए लगथे। ये तीन ठो लड़ से फंसाए जाथे एला। बहुत अच्छा लगिस मोला ये डिजाइन हा, मैं एला ले रहे हूँ। ओकर बाद हे मेहंदी, जो कि मेहंदी सुहागन मन लगाए जाथे और लड़की मन भी खास कर से लगाथे बहुत झन मन हा। तो मेहंदी लगाए के बाद हाथ मस्त लाल लाल दिखथे, अच्छा लगथे मोला तो। और पैर में ना मोहर लगाए जाथे, मोला मोहर बहुत ज्यादा पसंद हे, एकदम ज्यादा पसंद हे। ऐसे लगथे कि रोज लगा के ही रखों, पर ओला ज्यादा लगाए से ना एड़ी भी फटथे, एकर वजह से ना मैं एला लगाए नहीं ज्यादा, है ना। ओकर बाद ये हरे मोर नेल पॉलिश, जो कि मोर साड़ी के कलर से फूल मन से मैच होवत हे। ओकर बाद ये हरे मोर सिंदूर। मैं हर साल करवा चौथ में मैं यही सिंदूर के उपयोग करथों, और यही जो सिंदूर रहिसे ओला मोर जोड़ा में लेके गे रहिसे। यही सिंदूर से मोर पति देव जी ह मोर मांग भरे रहिसे। ये जो रेड सिंदूर हरे मोर बहुत अच्छा लगथे, और एला मैं हर साल करवा चौथ में ही लगाथों मैं हा। ये हरे आईलाइनर, जो कि आँख में लगाए जाथे। आईलाइनर मस्त दिखथे, आईलाइनर लगाए के बाद बहुत अच्छा लगथे। ये हरे ओलिवा, एला मैं अपन जो मुरझाई हो गे रहिस ना फेस में, त ओला मैं छुपाए बर एला लाए रहे हूँ। तो ओकर बाद ये हरे मोर साड़ी, यानी कि साड़ी पिन। तो साड़ी पिन ना, ये भी डिजाइन मोला बहुत अच्छा लगिस हेवे। और ये हरे मोर बिंदी डिजाइन। तो बिंदी डिजाइन ना मैं जहाँ ले ल गे रहे हूँ ना, तो वहाँ बोलथे कि ये साड़ी में ना तोर बिंदी डिजाइन बहुत अच्छा लगही, एला ले जा बोलथे, तो मैं लेके आ हूँ। और देखो संगवारी हो, मैं इस प्रकार से ना अपन छन्नी, करवा और थाली ला मैं बहुत मेहनत से सजाए हूँ। मोर दोनों बेटी भी हा मस्त वो करे हे।